जय जोहार हो, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज फिर मैं आ गया हूँ कुजरा गांव में, जेन कुजरा गांव में आप मन ला दिखाए रहे हों एक बबा के पूरा सच्चाई, जेमे रहिस संगवारी हो पूरा गरीबी। गरीबी ऐसे रहिसे कि बबा के खाए बर अन्न नहीं, पिए बर पानी नहीं रहिसे संगवारी हो। अउ आज मैं आया हूँ शूटिंग में, वो भी अमन भाई मन के साथ। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, कंटिन्यू देखत रहू, अंत तक देखू कि आज के ब्लॉग कैसे होने वाला है। अउ आज के ब्लॉग बहुत ही अच्छा होने वाला है संगवारी हो, तो बने रहू, लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करहू और संगे संग कमेंट भी करहू। जोहार। हमर सूरज भाई ला पूछथन कि जेन एक किरदार निभाए ला मिलथे, वो कैसे लगथे भैया, बताहू। मैं भाई एक छोटे से कलाकार हूँ। नहीं, कलाकार कभू छोटे बड़े नहीं हो यार, गलत बोल परे हूँ। कलाकार केवल कलाकार होथे। तो कुछ भी चीज ला एक्टिंग करे में मैं बिल्कुल शर्माऊँ नहीं। एक नंबर बात। बिल्कुल, जेन भी मोला किरदार मिलथे, बिल्कुल सहजता से ओला निभाता हूँ, चाहे मोला भिखारी के क्यों ना मिल जाए। जी। बिल्कुल ओला पूर्ण रूप से मैं, हाँ, निभाता हूँ। जी, जी। जी। काम छोटे बड़े नहीं होय, है नहीं होय, हाँ। जी। अउ अमन मेघा दीदी मन से भी बात करथन कि शूटिंग के दौरान जो चलत हे भैया, कुछ बता रहे तो का चीज के शूटिंग होत? शूटिंग के ऐसे रे संगवारी हो कि हमन ह ना पुराना समय में चलत रहिसे सती प्रथा, तेकर बारे में हमन ह एक गलत चीज रहिस ओहा, जी। जो कि बंद भी होइसे, वही चीज ला लेके संगवारी हमन ह बनात हन वीडियो। जी। कि वो टाइम में कैसे रहिस होही वो टाइम, हमर आज के भी युवा मन ला, जो कि हमन पढ़ाई करेन ओकर बारे में, लेकिन अभी के मन में ओकर सिलेबस ला ही हटा दे। जी। वो चीज के बारे में हाँ, ये वीडियो के माध्यम से बताहूँ कि इस टाइप से रहिस हे, इस तरह से रहिस हे करके। अब पहले ऐसे ऐसे बनाए, गुरु रामन ऐसे बनाया था। अच्छा। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, पूरा ब्लॉग वीडियो दिखाऊँ संगवारी हो। अउ एती अपन बहनी मन भी आहे दे, पूरा कंटिन्यू एमन काम करत शूटिंग में। तो कैसे लगत पायल, बताओ कुछ? अच्छा लगत हे पायल। ये चिता में आज जलने वाला है पायल ना पायल? गरम भाई। नहीं जलसते हैं। भाई, मुझे लागत। तो बिल्कुल ब्लॉग में बने रहो। कैसे पायल, बता दे ब्लॉग के बारे में कुछ बोल। बने रहो ब्लॉग में संगवारी हो, जोहार। सुरता लहुट लहुट आवे, जैसे किंदरे भौंरा। जुच्छा लागे दुनिया कैसे, कैसे उठे कौरा। माटी माँ कैसे मिलही। संगवारी हो, हमर अमन भैया के देखत होए दे। पूछ ना का, त मर के कैसे लगत तोला? मर के कैसे लगत आप ला? संगवारी, मर के बहुत अच्छा लगत हे, आप मन भी मर के देखो, बहुत अच्छा लगही। स्वर्ग लोक में जाबे त नर्क लोक में? मैं हा अतेक पाप कमा हूँ। ये क्या सुन रहा हूँ मैं? अब अतेक नहीं, मैं पाप से ज्यादा ना पुण्य कमा हूँ, लेकिन मोर नर्क पसंद है संगवारी। अच्छा। मोला ये समझ नहीं आ संगवारी हो, मरे के बाद आदमी कैसे गोठियाथे? गोठियाथे काबर कि ना, मैं नहीं बोलत हूँ, मोर आत्मा बोलत हे। आत्मा बोलत हे का? संगवारी हो, देखत हो, ये तो हमर अमन भैया मन के कैमरा में कैद हो जाथे, जानत हो नहीं? हाँ, हाँ। अमन भैया के अभी नया शूटिंग चलत हे। का हे जी नाम एकर टाइटल के? मामा, ये जगह में घाम लगा। टाइटल के नाम बताओ जी। बस। सती प्रथा ना? सती प्रथा। तो संगवारी हो, आज के डेट में सती प्रथा मेघा बंजारे इंस्टाग्राम में देखे ल मिलही। जी बिल्कुल, मेघा बंजारे इंस्टाग्राम रील में देखे ला मिलही। तो बिल्कुल देख रहू ब्लॉग ला, और मोरो ब्लॉग ला बिल्कुल सपोर्ट करो संगवारी हो। कहीं कर दे। तो ये हरे संगवारी वर्थी जेमे जलही आज, मतलब शूटिंग के दौरान में, रियल में नहीं संगवारी हो। तो देखो ये दे, एकरा सब भाई मन हवे दे। का बोलना चाहत हस, ये सब चीज शूटिंग के दौरान होत? भाई, जो होथे ना, सत्य घटना म आधारित हे, हाँ। जी। पहली पुराना जमाना होत रहिस अइसने। जी। वो कुछ नहीं जाना मैं। क्या बोला तूने? सती प्रथा पहली चलत रहिस संगवारी हो, तो कैसे होत रहिस तेला दर्शाए के प्रयास करत हे हमर भाई मन, अमन भैया मन। बात तो सही है। तो बिल्कुल मया दुलार देत रहो हमर अमन भैया, मेघा दीदी मन ला। और देखो एमे होने वाला है आज, देखो बहुत समय लगही संगवारी हो, कुछ चीज पाए बर कुछ खोए ल लगथे बोलथे, तो सही बात है रियल में। ये तो देखो। छिन म उड़ा गे रे चिरई पाखी, सुरता म रहिबे मोर साखी। तोर चेहरा झूले रे आखी आखी। तो संगवारी हो, ये चीज देखत हो, सिर्फ 2 मिनट के रील बनाए बर हरे, लेकिन समय एक दिन पूरा लग जाथे बनाए बर। 2 मिनट के रील बनाए बर एक दिन पूरा समय निकल जाथे। तो देखो संगवारी हो, चल देखो ना गाइस। तो फिर बने रहू ब्लॉग में। देखो ना गाइस। मेहनत। मन एक चीज बहुत अच्छा लगी, जो हमर शूटिंग देखे बर आए हे हमर बजरंग दल, जे हवे ओकर मन पास हवे, देखत पूरा बिल्कुल मजा उठात हे। अरे, नशा में उतरे से पहले ओ दे। चिता मा डाल दो। गैप करे नो का, चिता मा डाल दो। अरे, एकर नशा उतरे से पहले BTS। यहू ला चिता में डाल दो। जी बिल्कुल। चलो। तो संगवारी हो, आज पता चलिस हे शूटिंग में कि 7 करोड़ के धान ला इही मुसवा खा रिहिस हे। दे, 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 दे। दे। जेला एदे हमर टीम के आदमी मन मारत हे। देखो दे। नीचे, नीचे देखत रह, गुस्सा, गुस्सा में। फाइनली चिता जल गे संगवारी हो, देखो एदे। एदे सब शूटिंग में आए हन। हमर गांव के नान्हे नान्हे लइका मन तको आहे ना जी, आर्यन बॉस। तो 7 करोड़ के धान ल खाए हे मुसवा, ते खतम हो गया आखिरकार। बताना चाहत हूँ, अक्सर इस दुनिया में ऐसे ऐसे लोग मिलते रहते हैं। हाँ। बोलना चाहत हूँ, हाँ, चलो जल्दी करो। चलो जी। ओला हट रहन दे। अरे, अरे, गिरा, गिरा दे, गिरा दे। गिरा दो। तो अंतिम संस्कार यहीं पास सबो भाई मन के साथ। यहो महिषासुर के तप हे भारी। तप हे भारी, तप हे भारी। जैसे लसुरावे सूरज भाई। जैसे लसुरावे सूरज। एलके भाई। सबसे बड़े महिषासुर ये दे। ना जी। महिषासुर दानव। फेंको, फेंको अपनी पूरी शक्ति के साथ फेंको। तो संगवारी हो, आशा करत हूँ ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही। तो जोहार हे, आप जम्मो मन ला लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करहू, संगे संग कमेंट घलो करहू, संगे संग सपोर्ट घलो करहू। जय जोहार। मोला भसा